राउर सब कोई के हमनी के सादरी take YouTube channel में स्वागतम कराती और जोहार जनाती। आज 15 मई आज जेठुनी की क्लास 10 के SSLC जेठुनी के रिजल्ट आउट होली। तो की होला जे सब वेबसाइट मान बहुत खिनी देखेलन पावेला सब में एखन की होला के ई समय में की होला के सर्वर डाउन होय के हो रही है। तो मतलब बहुत बिजी है एखन वो वेबसाइट मान गति के इमीडिएटली हमनी की रकम देख पाबै सेकर बारे में आज के वीडियो के एखन के वीडियो के हमनी लेके आई। तोरा और मन देखबा कि जतनी कि हमनी के क्रोम ब्राउजर है के मोबाइल के क्रोम ब्राउजर है के क्रोम ब्राउजर में और मन यहाँ सर्च करबा कि indiaresult.com और मन ऊपर देख पाथा ना indiaresult.com इटा के और मन सेलेक्ट करबा। जखन कोई जगह सर्च करबा सेखन ई रकम बोलाय होई इकार में सर्वर डाउन नहीं हो बहुत स्पीड चलाते गति के इकार में देख पाथा please select your state. तो यहाँ राउर मन देख पाबा आसाम के सेलेक्ट करबा। आसाम से सेलेक्ट कराल पीछे राउर मन यहाँ देख पाथा जे निकल आले ऊपरे में जेठुनी के HSLC exam माने এটা 2019 नाउ अवेलेबल कह के देखा सेकार ऊपरे यही जे देख पाथा ना ये जे चेंज कह के एक है चेंज कर और मन क्लिक करबा। चेंज के जखन क्लिक करबा सेखन यहाँ और एक पेज ओपन होई यहाँ और फिर से आसाम के क्लिक करबा। सेकार पीछे board of secondary education Assam इके क्लिक करबा। सेकार पीछे यहाँ देख पाथा ना आसाम सेकेंडरी यहाँ लिखल है जे 15 तारीख है जे 15 मई यहाँ लिखल है जे HSLC examination result 2019 now available कह के लिखा है क्लिक करबा। सेखान एरकम पेज ओपन हो यहाँ रोल नंबर सेकार पीछे जेठुनी के नाम यहाँ रोमान यहाँ सेलेक्ट करके यहाँ निजर रिजल्ट के देख ले पारबा। यहाँ रोल नंबर देख पा देबा यहाँ नाम लिखबा नीचे में सेकार पीछे डायरेक्टली रिजल्ट के देख लेन पारबा। तो इकार में कोनो एक सर्वर डाउन या कोनो एक नेटवर्क बिजी यहाँ नहीं पावेला गति के जल्दी से यहाँ रिजल्ट देख लेन पावेला। तो राउर मन के वीडियो ठोके किरका लगला के जुदी राउर मन के अच्छा लगला खोले एक लाइक कर देबा। कोनो सुझाव है तो हमने कमेंट्स करके बताएगा। आज के वीडियो ठोके हमने इतने में समाप्त कराती।